खिरू नाईक चव्हाण। खिरू नाईक? हा। खिरू नाईक चव्हाण इंदूर सामती 51 रुपया, विक्रम भाऊ चव्हाण इंदूर सामती 51 रुपया, कुंडलिक चव्हाण इंदूर सामती 51 रुपया देयेम आवछा। ही देणगी बद्दल धन्यवाद। उंदुरे साथोसाथ हमारे निर्मलाताई विजय चव्हाण, रेवा श्रेष्ठी तांडा, हमारे विजय भाऊरे धर्मपत्नी, नुरे सामती 101 रुपया दिने जेर बद्दल धन्यवाद। करताणी, हो, पण बापूजीरो विचार करा काई। हा, धाम बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना धाम। ए बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना। सोना याडी रे उदरी जलमो योगानंद बाळ। योगानंद बाळ, योगानंद बाळ। कोई बापूर भक्ती करिय दूर हटाव काळ। धाम बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना धाम। बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना। सोना याडी रे उदरी जलमो योगानंद बाळ। योगानंद बाळ, योगानंद बाळ। जो कोई बापूर भक्ती करिय दूर हटाव काळ। धाम बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना धाम। ए बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना। सोना याडी रे उदरी जलमो योगानंद बाळ। वा वा। जो कोई बापूर भक्ती करिय दूर हटाव काळ। धाम बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना। करताणी अशा प्रकारे ती, हो, दयफळेर माई धाम बणाय आणि खरोखर आसो बापूजी तमारे हमारे माई शांताबाई आडे रेवा ढोकमाळ तांडा, बाईरे सामती मंडळेन 11 रुपया देणगी जेर बद्दल धन्यवाद। करताणी आसो बापूजी जन्मेन आयो छ। हा बा। आणि आपणे बंजारा समाजेरे कुळेन जेरो नाम संरक्षण रोशन करू छ करन। हा। दयफळ धाम बापुरो गाम मंठा तालुकाम। मंठा तालुकाम, मंठा तालुकाम। गोर गोर आव दर्शनेन सुख पाव जीवेन। धाम बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना धाम। ए बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना। मुको प्राणी धासन याव बापूरे चरणेम। ए बापूरे चरणेम, बापूरे चरणेम। संत दर्शनेर महिमा कळी ओ मुकेरे प्राणीन धाम। बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना धाम। ए बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना। दयफळ धाम बापुरो गाम मंठा तालुकाम। अन कोर गोर तो आव दर्शनेन। हा बा। सुख पाव जीवेन। वा। ये जीवेन सुख पाव सकेती बापुरो दर्शन करेती। हा बा। परंतु तन मन धन बापुरे पगे कन मेलन दर्शन कीदे, हा, तो खरोखर जीवेन सुख पावछ। वा। आणि आपण मांगिया जकोणी मनेरी माई आशा कीदे जकोणी मळछ। पछ आपण दर्शन कीदे जकोणी कोई नवल छेनी। हा। मनक्यारे जन्मेर माई आताणी, हा, आपण दर्शन कीदे जकोणी कोई नवल छेनी। छेनी। जो मुको प्राणी बापुरो दर्शन करछ कुळ कतरा? बापुरो दर्शन कतरा करछ? हो, पछ केवढा भाग्यवान रछ ऊ। वा। करताणी बापूजीरो आशीर्वाद पुटे लारला बापूजीरो दर्शन करा करन। हा। बोलो कैलास लखो भजन उज्ज्वला कर गायन। उज्ज्वल कर गायन, उज्ज्वल कर गायन। बापुर वात अमले मलेला पावन करा जीवन। धाम बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना धाम। ए बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना। बोलो कैलास लखो भजन उज्ज्वला कर गायन। उज्ज्वल कर गायन, उज्ज्वल कर गायन। बापुर वात अमले मलेला पावन करा जीवन। धाम बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना धाम। ए बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना। धाम बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना धाम। ए बळगोदय फळेना गोरो चालो दर्शनेना। बोलो कैलास। लखो भजन, उज्ज्वला कर गायन। बापुर वादया मले मलेला, पावन करा जीवन। धाम बणगो जायफळेन, गोरो चालो दर्शनेन। वा। लेडीजेन सूचना छ की तसे अंतरेती दर्शन करो। करताणी, अर्जुन भिया, सचाबरून होतो करतो बापू दर्शन करण। हो, पच आसो बापूजीरे चरणेर माई जावा आणि माथो मेला, पच आपण काई मळच? साधुरी भेट वज बडे भागेती, बरोबर जाईत जागेती रा। साधुरी भेट वज बडे भागेती, बरोबर जाईत जागेती रा। साधुरी भेट वज बडे भागेती, बरोबर जाईत जागेती रा। ए साधुरी भेट वज बडे भागेती, बरोबर जाईत जागेती रा। साधुरी भेट वज बडे भागेती, बरोबर जाईत जागेती रा। ओ, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे भजन। हो, हनु काहीतरी हित करा। आणि आज आपण ये हित किदे करता बापूजीरनी आपण भेट हुई। अहो, तमारे श्रेष्ठी तांडेवाळेर आणि बापूजीरी भेट हुई करन। साधुरी भेट वच बडे भागेती, भलो वच हित जागेती। हो, हानु हित करा काई। हा, हिते सारू संगती साधुरी। भाव भक्ती भेट जाव हारी। वा, वा, वा। पच आज माली दोन धोके धोके ते। भलो वच हित जागेती रा। साधुरी भेट वज बडे भागेती, भलो वच हित जागेती रा। ए हिते सारू संगती साधुरी। वा, वा। भाव भक्ती भेट जाव हारी। वा, वा, वा। पच आज माली दोन धोके धोके ते, भलो वच हित जागेती रा। साधुरी भेट वज बडे भागेती, भलो वच हित जागेती रा। हो, काई केला? हा, हिते सारू संगती साधुर। कसे सारू करणू लागच? आपण हित रच आणि वो हित संत आपणेन मार्ग बतावच। हा बा। करताणी बापूजीरी संगत करा, हिते सारू संगती साधुरी, भाव भक्ती भेट जाव हरी। हा बा। पच वोन झोके झोकेती आजमान लेला। कारण हा। काशीनाथ चव्हाण भियारे समिती मंडळीन 51 रुपया देणगी जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। कारण साधुरी भेट वज बडे भागेती, भलो वच हित जागेती रा। साधुरी भेट वज बडे भागेती, भलो वच हित जागेती रा। ए हरी जत संत वत हारी। वा, वा। हनु वेद बोलच रे चारी। वा, वा, वा। गुप्त रूपेरी गुण कस सांगे। भलो वच हित जागेती रा। साधुरी भेट वज बडे भागेती, भलो वच हित जागेती रा। ए हरी जत संत वत हरी। वा, वा। हनु वेद बोलच रे चारी। आहा। गुप्त रूपेरी गुण कस सांगे। भलो वच हित जागेती रा। भेट वज बडे भागेती, भलो वच हित जागेती रा। ओ, हरी जत संत वत हरी। हनु वेद बोलच रे चारी, हनु तमार हमार पदरे एकणेरी वाणी छेचा, हनु वेद पुराण केगे। करण भजने बद्दल देणगी अंबादास राठोड आणि यमुनाबाई राठोड दोई रे समुती 101 रुपया देणगे। धन्यवाद, धन्यवाद। करताणी हनु संत केरेच। काई नाम छ? हा, जगन आडे भियारे समुती रे, आतिरच गे रेवा। हा, भियारे समुती 101 रुपया देणगे। धन्यवाद, धन्यवाद। देवीदास पवार एनुरी समुती सुद्धा 101 रुपया देणे, धन्यवाद। करण हरी जत संत वत हरी, हनु वेद बोलच चारी, वेद चारी बोलरेच। करण साधु बिना तोन काई कळेनी। जसो आंधळेन वाट मळेनी। बोल बाई। वाट बुझ चलो जाव वो मार्गेती रे। भलो वच हित जागेती रा। साधुरी भेट वज बडे भागेती, भलो वच हित जागेती रा। ए साधु, साधु बिना तोन काई कळेनी। वा, वा। जसो तुझा चालो जावा वो मारा। साधुरी भेट साधु बिना तोन काई कळेनी। परी त्या संताची न कळे महिमा। संतेर महिमा कळी कोनी अबेताणी संतेर कोई अंत लगाय कोनी, का केरेचा? हा। संतेरे कनेती देव कळच, संतेरे कनेती देव कळच इजू भ्या। हा बा। तर आपण हानु आंगाडी भजन कोनी कळो, बंजारा समाजेन ज्ञान कोनी कळो, जना संत जन्मे नाय आपणे समाजेरे माई। हा बा। सेवा भाया जन्मे नाय, हा। रामराव बापू जन्मे नाय, वा। आणि आपण देखत मूर्ती असे जागृत ज्योत हमारे योगानंद बापूजी जन्मे नाय। हा। कारण आपणे परिसरेरे माई भजन कळगो, सप्ताह करेरो कळो, आंगाडी समाजेरे माई सप्ताह कणाई कोनी हुए बापू। हा बा। हुए काई? कोनी। परंतु बापूजी वो मार्ग बताए, मार्ग बताए, वा। की तम ये वाटेती जाव, जरूर तमेन आचे मार्ग सापडेवाळे छ। वा। कारण आपण ये सप्ताह साजरो कररे छा। हा। काई कररे छा? जयंती मनारे छा। सप्ताह साजरो कररे छा, जयंती सेवा भायार जयंती वेरी करन। टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी। टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी। टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी। टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी रे। ए, टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी। टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी रे। ओ, टांडे टांडे वेरी जयंती सेवालालेरी। जगद्गुरु सेवा भायार जयंती साजरी कररे भिया, तो आपणेनी मार्ग बापूरे कनेती कळोच आणि वो जयंती आपण साजरी कररे छा। जो दवाळीरो सण मनावछा, जो दवाळीरो सण मनावछा, ओ प्रमाण आपण जयंती साजरी कररे छा। आसो मोटो सण बंजारा समाजेरो 15 फेब्रुवारी वेगो। करन टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी, टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी रे। ए 1739 ना। हा बाई। 15 तारीख दुसरे महिनामा। आहा। जलमेन आयो अवतारी। सेवालालेरी, टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी रे। ए 1739 ना। बाबा। 15 तारीख दुसरे महिनामा। हा। जलमेन आयो अवतारी। सेवालालेरी, टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी रे। 1739 न 15 तारीख दुसरे महिनामा, हा। जलमेन आयो अवतारी। वा। आसो जगद्गुरु सेवा भाया समाजेरे माई जलमेन आयो। हा। ओ, अन ऊ सेवा भाया ढोर चरायो रे, सरसी खोळार माई ढोर चरायो। वा। आज भी सेवा भाया छेनी, आज भी घणे बकळ छ। छ। पण ये काई सदेती ढोर चरावच काई बापू? ये घरती ढोर काई छोडन लेगे। सांजळा होटो आवच क ना आवच, कोनी वाट देकर काम पडेनी। हा बा। हो, करताणी, हा। वोर जयंती मनावा। वा। याडी बापेन आनंद वेगो। वा, वा। सारी नगरीन मालम वेगो। काई जलम लीदो ब्रह्मचारी। सेवालालेरी, टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी रे। ए जगदंबान मालम वेगो। बाबा। ओरे मनेन आनंद वेगो। बोल, बोल। चिळा पटण छोड चलिया। सेवालालेरी, टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी रे। ओ। अंकुश चव्हाण, भावी सरपंच, भियारे समिती मंडळीन 201 रुपया देणगी, जेर बदल धन्यवाद, बापूजीरो आशीर्वाद। करताणी याडी बापेन तो आनंद हियोच, पण याडी जगदंबान सुद्धा आनंद हियो। समाजेरे सारू आसो अवतार लई याडी जगदंबा, जब जब होती है धर्म पर हानि, तब अवतार लेती है जगदंबा भवानी। याडी जगदंबा आपणे सारू असे बापूजी सरीक संत, महान संत जन्मेन लावाळ छ करन साती देवी वो अन उभी वेगी। रूप जावो देखेन लागी। धीरे धीरे बनाओ आलारी। सेवालालेरी, टांडे टांडे मा वेरी जयंती सेवालालेरी। पछू सेवा भाया ढोर हा। वो सेवा भाया। ढोर चरा।